यलया पाटन संग्रहालयस चम्पापुर चित्रकला प्रदर्शनी जूगु दु। यङ पिकासोया ग्वसालय् जूगु प्रदर्शनी चम्पापुर अर्थात् वाः देय्‌या थीथी सांस्कृतिक हलंच्वलं पुलांगु छेँ, मठ मन्दिर, बाजं, लाखे, रहनसहनया शैली, पोशाक, द्यः लगायतया च्वकिपा प्रदर्शनी तःगु खः। प्रदर्शनीया उलेज्या माघ 20 गते जूगु खःसा ज्याझ्वलय् गोदावरी नगरपालिका वडा ल्याः 11 या वडा अध्यक्ष नीलबहादुर देसार, यङ पिकासोया निर्देशक अजय देसार लगायतं प्रदर्शनीया बारे नवानादीगु खः। हामीले 1.5 घण्टाको समयलाई 4 घण्टा दिएर सिध्याएँ एउटा कारणले। त्यो कारण किन भन्दाखेरि स्कुल चल्ने बेला भयो। स्कुल खोलेपछि भाइबहिनीहरू जो अघि पछि सबैजना आइरहेको छ भने अब स्कुल खोलेपछि सबैजना आउन सक्दैन भन्ने हिसाबले त्यो उहाँले त्यो मिलाएर काम गर्नुभयो। यो त्यो सँगसँगै यहाँ अभिभावकहरू पनि यहाँ उपस्थित हुनुभएको छ। मेरो छोरा, मेरो छोरीहरूले चाहिँ नि चित्रकला कतिको राम्रो लेखेको छ भन्ने कुरा उहाँले त दैनिक हेरेको पनि होला। साथसाथै आज म त यो त यहाँ हाम्रो यो जुन म्युजियम, महानगरपालिका मंगलबजारको म्युजियममा पनि तपाईँहरूको छोराछोरीले लेखेको चित्र यहाँ अवलोकन हुनेछ। यही सिलसिलामा म यो यङ पिकासो टिमलाई नै म धेरै धेरै बधाई दिन चाहन्छु। गोदावरी नगरपालिका वडा ल्याः 11 या सहकार्य यङ पिकासो वंगु पुस 2 गतेनिसें माघ 16 गते तक बाल मैत्री स्थानीय शासन प्रवर्तनया लागि बमितय्त च्वकिपाया प्रशिक्षण ब्यूगु खःसा उगु हे च्वकिपा प्रशिक्षण ज्याझ्वलय् तयार जूगु च्वकिपातय्त प्रदर्शनी तःगु खः।